में जेह्ड़ी गल्ल पैह्लें बी आखी ऐ मीडिया दे सामनै, में उस गल्ला गी मुड़ियै कि कठुआ इक बड़ा गै इंपॉर्टेंट, बड़ा म्हत्तवपूर्ण और बड़ा संवेदनशील सेंटर ऐ साढ़ी भाशा आस्तै। हालांकि होना ते एह् चाहिदा कि इत्थूं दा साढ़ा फैलाव अग्गें तक्कर होऐ ते जेह्ड़ा साढ़ा इलाका पैह्लें बी डोगरा इलाका हा, जि'यां पठानकोट, होशियारपुर, गुरदासपुर, उत्थूं तक्कर साढ़ी आवाज़ जा। अस इत्थें गै नेईं, उत्थें बी डोगरी दे मुशायरे करचै, प्रोग्राम करचै, उत्थूं दे लोक डोगरी लिखन, साढ़े बिच इत्थें औन, एह् गल्ल तां बनदी ऐ स्हेई। की के एह् ऐसी जगह ऐ जित्थै जेकर इत्थूं दा उम्मीदां बड़ियां ते खतरे बी बड़े। हजारें दी तादाद च नेईं, लक्खें दी तादाद च लोक बाह्रा आवा करदे न और उ'नें औना ऐ। किश लोक जेह्ड़े बड़ी पैह्लें आए हे, बड़ी पैह्लें, माइग्रेशन दा सिलसिला सदियें कोला चलदा आवा करदा ऐ। इत्थुआं कुतै होर गे होङन, उद्धरा इद्धर आए, पर जित्थै लोक जंदे न, उत्थूं दे होई जंदे न। ते जेकर उत्थूं दे नेईं होन, ते फिर ओह् उत्थूं दा खाइयै उस धरती कन्नै गद्दारी करा दे होंदे न। जेह्ड़े लोक इत्थै आए, 10-20 साल, 50 साल पैह्लें इत्थै आए, ते जेकर ओह् साढ़े नेईं होए, ते एह्दा मतलब केह् ऐ कि ओह् असें सिर्फ नादर शाह आंगर लुट्टन आए दे न, तैमूर आंगर लुट्टन आए दे न। फिर ओह् साढ़ा इत्थै साढ़े नेईं होए। तुस जानदे ओ इस गल्ल गी कि बड़ी पैह्लें सिकंदर ने, जदूं इत्थै सिकंदर दुनिया जित्तन निकलेआ हा, ते बड़े ओह्दे जेह्ड़े कन्नै आए दे हे, ओह् बड़ियें जगह रेहियै थक्की हुट्टी हारियै गेदे हे। किश ओह् ओह्दे कन्नै गे गै नेईं, रेही गे। अज्ज तुस तुप्पो कुत्थै न, ओह् जित्थै जित्थै ऐ हे, उत्थूं दे होई गेदे। ओह् यूनानी जित्थै जित्थै रेह्, साढ़े जम्मू च बी ओह् ऐ हे, पर ओह् डोगरे होई गे। ते अज्ज जेह्ड़े आवा करदे न, ओह् जेकर डोगरे नेईं होआ करदे, ते एह्दा मतलब साफ ऐ कि ओह् असेंगी लुट्टन आवा करदे न, साढ़ी लोटी करन आवा दे न, साढ़ा दोहन करन आवा दे न, ते इसदे कोला बचना चाहिदा। तुसें सोचेआ होना चाहिदा, जेकर ओह् साढ़ी संस्कृति कन्नै प्यार नेईं करदे, जेकर ओह् साढ़ी भाशा कन्नै प्यार नेईं करदे, साढ़ी इस धरती कन्नै प्यार नेईं करदे, ते फ्ही ओह् साढ़े कैह्दे न? ते फिर अस उ'नेंगी मते गला कन्नै लाइयै रखचै, नेईं तां की रखचै? हार्ड लाइनर बनने पौंदा कुतै ना कुतै। अस सारे दे, पूरा भारत साढ़ा ऐ। अस जित्थै जाचै, साढ़ियां बोलियां, सारियां बोलियां साढ़ियां, पर बोलियां, ओह् भाशा तां गै साढ़ियां न, जेह्ड़े उ'नें अपने अपने थाह्र, उ'नें अपने गी बचाइयै रक्खे। बोलो, चार डिस्ट्रिक्ट न टोटल, सिर्फ चार। गल्ल करियै दिक्खेओ तुस, में उत्थै गेदा, पूरा इंटीरियर स्टेट, स्कूलें च, कालजें च, यूनिवर्सिटी च। मेरे कोल इक बुकलेट ऐ, में तुसेंगी पूरी फिगर दसदा। 112 कालजें दे बिच बोडो पढ़ाई। साढ़े 50 कालेज न, उत्थें पोस्टां नेईं, लड़ने पवा करदा ऐ, लाई ओड़े दे न, सब्जैक्ट न। 398 हायर सकैंडरी न, 21 पोस्टां पर, ओह् बी फिल निं होई दी, ओह् बी खाल्ली पेदी। 398 चा 21 पोस्टां, और अस सुत्ते। इ'यां गै स्कूल न होर, यूनिवर्सिटी, जम्मू यूनिवर्सिटी बाह्र यूनिवर्सिटी ऐ, जित्थै डोगरी दा डिपार्टमेंट ऐ। और किन्ने अस सुत्ते दे लोक आं। माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी दे बिच असें कोशिश काशिश करियै डोगरी डिपार्टमेंट खलाया, उत्थै एडमिशन लैन पौंदी ऐ। ओह् हर बारी एडवरटाइजमेंट कढदे न, हालांकि उत्थै हिंदी दी एडमिशन बी कोई, हिंदी संस्कृत दी बी नेईं ऐ, संस्कृत दी शायद ऐ, पर साढ़े लोक किन्ने उत्थूं दा उट्ठियै जम्मू औङन। लाग्गै पंज छे कालेज लगदे न, रियासी कालेज ऐ, ओह्दे कन्नै गै कालेज ऐ, माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी दे कन्नै गै इक कालेज ऐ, फिर उधमपुर दो कालेज न, इन्ने कालेज न, पर उत्थुआं उट्ठियै ओह् जम्मू दौड़दे, उत्थै लाग्गै न। अस नेईं, और साढ़ियां कोशशां बी नेईं होआ करदियां। इस चाल्ली दियां गल्लां जेह्ड़ियां न, एह् सोचने आह्लियां न, बाकायदगी कन्नै।